कोई नाचे, कोई कलह करे। हे, हे, हे। दिया गाड़े सभा में बांस, कोई नाचे, कोई कलह करे। हे, दिया गाड़े सभा में बांस, कोई नाचे, कोई कलह करे। हे आज म्हारी सधरी ओळी घड़ी है, आज म्हारी सधरी ओळी घड़ी रे। हाय मण ते पासंग रहे ना धड़ी होए, मण ते पासंग रहे ना धड़ी। हो रोपड़ी घाले के सांस है, रो रो अखियां बड़ा है करे। हे दिया गाड़े सभा में बांस, कोई नाचे, कोई कलह करे। ओए धर्म सिंह। मार दो ताली। ये। हाँ। ये कला। जोरदार ताली। हाँ। जय हो। ओ बुढ़ापे। क्या बात है? ओ ताली। और ये हमारे छोटे भाई 100-100 रुपए का पुरस्कार दे, धन्यवाद। किस प्रकार से खेल करते हुए वो किरणमयी चलती है, अपनी इज्जत को बचाने के लिए क्या-क्या जतन करती है, दूसरी बात के द्वारा कैसे बताया। हाय जले ये मर्द नहीं किसे गुरु शिष्य के। जले मर्द नहीं ये गुरु शिष्य के। इब मैं दोषी गिणाऊं किस किस के। इब मैं दोषी गिणाऊं किस किस के। हे जिसके बालम के ना विश्वास, लुगाई वा मने मने कलह करे। हे दिया गाड़े सभा में बांस, कोई नाचे, कोई कलह करे। बहुत अच्छे। ओहो, तेरी कला। ओ बूढ़े नट। और 1000 रुपए का पुरस्कार और हमारे बहुत ही लाडले श्रोता हैं भाई भूमि ठेकेदार जी। और भाई हमारी, क्योंकि पैसे देने से भाई कलाकार की कीमत भी बढ़ती है, ये हमारी भी कीमत बढ़ा रहे हैं। वैसे तो मैं सबसे छोटी उम्र का कलाकार हूँ, हंसने की बात नहीं है, मेरे थोड़े दिन रह रहे हैं। और उतरते हुए, डूबते हुए सूरज है भाई, लेकिन ये प्यार मिलता है, बहुत धन्यवाद करते हैं। 1000 रुपए का पुरस्कार दिया है स्पेशल। लेकिन पार्टी के बंधक हैं हम। और दे दूं? 1000 रुपए और अच्छा, पूछ लिया है। पार्टी का भी सम्मान किया है भाई भूमि ठेकेदार ने, बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। आइए, क्या लिखा है? हाँ। कैसे? हाय चिंत्या मेरे गात में जगी। ओ चिंता मेरे गात में जगी। हाय सुख की सांस सौ-सौ कोस भागी। सुख की सांस सौ-सौ कोस भागी। हे लगी, हे लगी नच गावण की सांस, चाल मुर्गाई की चल्या हे करे। हे दिया गाड़ सभा में वास, कोई नाचे, कोई कला हे करे। क्या बात है! भाई, आखिरी बात रही है, किरणमयी अपना जतन ढूंढ रही है, उन नटवादियों में मिलकर दरबार तक पहुंचना चाहती है, वो न्याय चाहती है। आखिरी बात के द्वारा बताया गया, लेकिन उससे पहले मेरी भी एक प्रार्थना है। आपके बीच में एमके फिल्म्स हरियाणवी भी है और राज कैसेट भी है, सोनोटेक भी है। और सोनोटेक भी है। लेकिन भाई देखिए, मैंने बताया मेरे दिन थोड़े हैं, कदे मिले ना मिले, अगली साल गिरड़ी जा। मैंने भी चैनल बनाया डांगी म्यूजिक क्लब, क्लब ही है, उसमें सारी चीजें डालेंगे, रागणी भी, भजन भी और गजलें भी। तो भाई एक ही प्रार्थना, इनाम के रूप में वो सब्सक्राइब कर दियो, मेरी भी पेंशन बन जाएगी, आपका बड़ा धन्यवाद होगा, यूं ही मेरे लिए सबसे बड़ा इनाम होगा। आखिरी बात के द्वारा कैसे बताया? यो नाचणा गाणा काम शुरू का। नाचणा गाणा काम शुरू का। हाय या परजा सै रूख बरू का। या परजा सै रूख बरू का। हे लख्मीचंद गुरु जी का दास, राम जी सबका भला हे करे। ओ दिया गाड़ सभा में वास, कोई नाचे कोई कला हे करे। हे दिया गाड़ सभा में वास, कोई नाचे कोई कला हे करे। जोरदार। देश में बर्बादी है, अरे लानी अब आजादी है। पैसे की डिमांड नहीं है आपसे। अगर भगत सिंह की माँ की बात आपके हृदय में चुभे तो यहां कोई हाथ ना रह जाए। सुंदर पांचाल के लिए नहीं, भगत सिंह के लिए। वो माँ कह रही है कि देश में बर्बादी है और बहनों, लानी अब आजादी है। आओ बहनों, गीत गाओ, मेरे भगत की शादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों, गीत गाओ, मेरे भगत की शादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों, गीत गाओ, मेरे भगत की शादी है। हो मेरे भगत की शादी है, मेरे भगत की शादी है। भगत की शादी है। मेरे भगत की शादी है। मेरे भगत की शादी है, मेरे बेटे की शादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। कहने लगी माँ पड़ोसन से, सखियों, जितने भी दुख थे दुनिया में, सबसे बेटा पार मेरा, सबसे बेटा पार मेरा। जितने भी दुख थे दुनिया में, सबसे बेटा पार मेरा, सबसे बेटा पार मेरा। दुनिया वालों यह मत कहना, पुत्र हुआ गिरफ्तार मेरा, पुत्र हुआ गिरफ्तार मेरा। दुनिया वालों ये मत कहना, पुत्र हुआ गिरफ्तार मेरा, पुत्र हुआ गिरफ्तार मेरा। क्या कहना? डंडा बेड़ी लगा लई, हाथों ऊपर सजा लई। डंडा बेड़ी लगा लई, हाथों ऊपर सजा लई, राखी भी बंधवा लई, मिटने की बुनियादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। देश में बर्बादी है। धन्यवाद। मैं सोच रहा था शायद भजन आप लोगों को पसंद नहीं आया, लेकिन उत्साहवर्धन करके उन्होंने प्रमाण दे दिया। शायद भजन कुछ लोगों को तो अच्छा लग रहा होगा। जिनको अच्छा लग रहा हो, एक बार मुझे तालियों के रूप में बता देंगे। धन्यवाद करता हूं आपका। 100 रुपये दे के भ्राता जी सम्मानित कर रहे हैं और आपके द्वारा दिया हुआ एक एक पैसा मंदिर में लगेगा, मस्जिद में नहीं लगेगा। बहुत बहुत धन्यवाद करता हूं आपका। और आदरणीय, हाँ, हमारे आदरणीय बाबूजी मास्टर कृष्ण पाल सिंह चौहान, गुरुजी आपके चाचा जी लगते हैं हमारे, जब आपके चाचा तो हमारे दादा हैं, हैं जी। 500 रुपए दे रहे हैं मंदिर के लिए, मेरे लिए नहीं, मंदिर के लिए। एक बार ताली बजा के अभिवादन कर दें उनका। और मुझे, और क्या यहाँ जितने भी कलाकार बैठे, कौन सा इस पैसे को छाती पे ले जाने वाला है? मंदिर में लग जाएगा तो 500 वर्ष बाद भी नाम याद रहेगा कि भाई मंदिर में एक ईंट हमारे नाम की भी लगी हुई है। इसलिए आपसे भी प्रार्थना है, जो आप बैठे हुए हैं ना, धन की तीन गति हैं, दान, भोग और नाश। चौथी गति नहीं है। और धन को शुद्ध करने का सबसे पवित्र, पवित्रतम रास्ता है, वो दान का है। दुनिया में कमाई को शुद्ध कोई सैनिटाइजर नहीं कर सकता, केवल दान ही शुद्ध कर सकता है। इसलिए अपनी कमाई का हिस्सा मंदिर में जरूर देना चाहिए। दूसरी बात मैं क्या कहने लगी? अब वो पड़ोसन कहने लगी, विद्यावती, मान लिया तेरे भगत सिंह की शादी है। बाबूजी, बहुत बहुत धन्यवाद, 100 रुपए दे के सम्मानित कर रहे हैं मंदिर के लिए। तेरे भगत सिंह की शादी है, लेकिन जो दूल्हा होता है, बरना होता है, उसका पहनावा कैसा होता है? हाथ में मेहंदी होती है, कंगना होता है, साजो सज्जा होती है। तेरे भगत सिंह के तन पर तो जेलियों के कपड़े हैं, वो तो दूल्हा दिखाई नहीं देता। तो माँ ने कहा, मेरी नजर से देखो, तुम्हें भगत सिंह दूल्हा दिखेगा। कैसे? लोहे की जंजीर डाल जो चपरासी ने पकड़ी है, चपरासी ने पकड़ी है। लोहे की जंजीर डाल जो चपरासी ने पकड़ी है, चपरासी ने पकड़ी है। मेरी बहनों, यह मत कहना, हाथों बीच हथकड़ी है, हाथों बीच हथकड़ी है। मेरी बहनों, ये मत कहना, हाथों बीच हथकड़ी है, हाथों बीच हथकड़ी है। क्या कहना? बात आप आपके दिल तक पहुंचे तो थोड़ा बस यो ताली चाहूंगा। माँ कह रही है, लोहे की जंजीर, ईको कम करो थोड़ी सी, रिपीट कम करो। लोहे की जंजीर डाल जो चपरासी ने पकड़ी है, मेरी बहनों यह मत कहना हाथों बीच हथकड़ी है। क्या कहना? बंधा कंगना हाथ में। हाय हाय, ये थी माँ विद्यावती, ये थी माँ विद्यावती। बंधा कंगना हाथ में, गोरे गोरे गात में। ओ बहनो, बंधा कंगना हाथ में, गोरे गोरे गात में, जाएगा बारात में, बारातियों का आदी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। ओ देश में बर्बादी है। अब पड़ोसन कहने लगी, मान लिया, मान लिया विद्यावती, जो हथकड़ी और बेड़ी है वो कंगने का काम कर रही हैं, लेकिन बाराती कहाँ है? भगत सिंह तो अकेला है। तो माँ ने गजब कर दिया। राजगुरु सुखदेव भगत के, राजगुरु सुखदेव भगत के संग बराती जाएंगे, संग बराती जाएंगे। राजगुरु सुखदेव भगत के संग बराती जाएंगे, संग बराती जाएंगे। ससुराल वाले मेरे भगत को फांसी हार पहनाएंगे, फांसी हार पहनाएंगे। ससुराल वाले मेरे भगत को फांसी हार पहनाएंगे, फांसी हार पहनाएंगे। गाओ सखियों गाने को, देर होती जाने को। गाओ सखियों गाने को, देर होती जाने को, चलो बारात चढ़ाने को, बहन भुआ और दादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। देश में बर्बादी है। अब पड़ोसन कहने लगी, मान लिया राजगुरु सुखदेव बाराती हैं, हथकड़ी कंगने का काम कर रही है, लेकिन तेरे बेटे के जो फेरे डालेगा, जो संस्कार करेगा, वो पंडित कौन है और तेरी दुल्हन का नाम क्या है, तेरी बहू का नाम क्या है? तो थोरा वासियो, दुनिया में कोई माँ ऐसा उत्तर नहीं दे सकती जैसा माता विद्यावती ने दिया था। प्रणाम माता जी। माता जी भी 100 रुपये दान दे रही हैं, एक बार इनके लिए जरूर ताली बजा दें। बहुत बहुत धन्यवाद। वो कहने लगी कि फेरे, जिसने 23 मार्च 1931 को शहीद आजम भगत सिंह को फांसी दी थी, नोट कर लेना, उस जल्लाद का नाम था नाथू। तो माँ ने क्या कल्पना की है कि बहनों, मेरी दुल्हन का नाम क्या है और पंडित जी का नाम क्या है? रति राम कहे मेरा भगत, रति राम कहे मेरा भगत, शादी मौत के साथ करे, शादी मौत के साथ करे। रति राम कहे मेरा भगत, शादी मौत के साथ करे, शादी मौत के साथ करे। स्वर्ग चित्र शादी में बेटा प्रेम प्रीत की बात करे, प्रेम प्रीत की बात करे। नाथू संस्कार करे। हाय हाय, क्या कल्पना है मंचवासियों, जिसने फांसी दी थी उसको पंडित बना दिया माँ ने, हैं? नाथू संस्कार करे, हवन कुंड तैयार करे। नाथू संस्कार करे, हवन कुंड तैयार करे। मंत्रों की बौछार करे, पंडित पुरोहित वादी है। और आइए, नेताओं के लिए, अभिनेताओं के लिए कितनी ताली बजाते हैं, कितनी ताली बजाते हैं। अरे, ये नेता अभिनेता ये दिखाई नहीं देते। अगर 7,32,000 क्रांतिकारी अपने प्राणों का बलिदान देकर हमें आजाद ना करा गए होते, तो ये नेता अभिनेता दिखाई नहीं देते। हमारे असली नेता, हमारे असली अभिनेता, हमारे वो 7,32,000 क्रांतिकारी हैं, जिनके कारण थोरे में ये कार्यक्रम हो रहा है, जिनके कारण इस मंच पे खुले रूप से हम भाषण दे रहे हैं। तो एक बार सबके लिए ताली बजाइए। लेकिन मैं पूरे पंडाल से अनुरोध करता हूं, ऐसे नामी गुमनामी, कितने नाम जानते हैं हम? भगत सिंह का नाम जानते हैं, राजगुरु का नाम जानते हैं, सुखदेव का नाम जानते हैं, पंडित रामप्रसाद बिस्मिल का नाम जानते हैं, ठाकुर रोशन सिंह का नाम जानते हैं, राजेंद्र लाहिड़ी का नाम जानते हैं, खुदीराम बोस का नाम जानते हैं, मंगल पांडे का नाम जानते हैं, चापेकर बंधु का नाम जानते हैं, वीर सावरकर का नाम जानते हैं, लाला लाजपत राय का नाम जानते हैं, हरदयाल का नाम जानते हैं, भगवती चरण वोरा का नाम जानते हैं। कितने नाम जानते हैं? 7,32,000। इतने मरे थे तब थोरे में आजादी आई थी। एक बार सभी ताली बजा देंगे उनके लिए जो आजादी देकर गए थे। और आइए, तालियों के साथ ही भजन का एंड करते हैं। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। देश में बर्बादी है, लानी अब आजादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। ओ आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है। आओ बहनों गीत गाओ, मेरे भगत की शादी है।